भैया लोग यह ना समुंदर इजराइल के करीबन हर इजराइल में हर शहर से समुंदर लगेला। कुछ शहर बा कि समुंदर नहीं लगेला, लेकिन जो बढ़िया बढ़िया सिटी बा सब समुंदर के किनारे बा। हाइफा हो गया, तेल अवीव हो गया, अस्कलोन हो गया, और कुछ बा ना जानम नहीं बाटी, मगर हर शहर समुद्र के पास में बा। हमन जहाँ हम गईली एक जगह से समुद्र नहीं रहल, अस्कलोन बन गई नहीं, अस्कलोन में समुंदर बा, जेरूसलम में समुंदर नहीं रहल। यहाँ समुंदर पास में बा, रूम भी पास में बा, जब मर्जी घूमे आ जाइला। देखा कभी मौका मिला तो इजराइल में आवा, यहाँ बहुत आज़ादी है, जहाँ मर्जी घूमा, क्यों बोले वाला नहीं है।